सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र विकास अघाड़ी पार्टी के नेता उद्धव ठाकरे महाराष्ट्र के 18वां मुख्यमंत्री के रूप में आज सांझ पहर शिवाजी पार्क में लेतन शपथ। कल उद्धव ठाकरे अपन घरे वाली रश्मि ठाकरे के साथे महाराष्ट्र के राज्यपाल भगत सिंह कोश्यारी से करलन मुलाकात। आज के इस शपथ ग्रहण समारोह में देश के विपक्षी नेता सभे के शामिल होवे के संभावना है। सोनिया गांधी, राहुल गांधी, ममता बनर्जी, अखिलेश यादव, केजरीवाल, कमलनाथ के अलावे आओ ढेरों नेता इस शपथ ग्रहण समारोह में शामिल हो सका है। महाराष्ट्र के डिप्टी सीएम एनसीपी से आओ विधानसभा अध्यक्ष कांग्रेस से बनतन, ई बात के पूरा उम्मीद है। मुख्यमंत्री के साथे आज एनसीपी और कांग्रेस के कौन कौन शपथ ग्रहण लेतर, एकरा पर संशय बरकरार है। समूले देश में भाजपा के ग्राफ दिन पर दिन नीचे गिर रहा है। पहले जहां देश के 70% विधानसभा क्षेत्र में भाजपा काबिज है, आज के तारीख में वो घट के 40% हो गया। पहले भाजपा के हाथ से पंजाब निकलल, फिर राजस्थान, मध्य प्रदेश और अब महाराष्ट्र भी ओकर हाथ से निकल गया। झारखंड में भाजपा जारी कैल अपन चुनावी घोषणा पत्र, जकरा में कहल गेल कि झारखंड में हर घर से एक आदमी के सरकारी नौकरी देवल जाए। प्याज के दाम कहूं कहूं खुदरा बाजार में 100 से ऊपरे 120 रुपया तक पहुंच गए। कल बिहार विधानसभा के बहरे राजद के कुछ नेता अपन गला में प्याज के माला डाल के प्रदर्शन कैलन। केंद्रीय श्रम राज्य मंत्री संतोष गंगवार राज्यसभा में बतौलन कि अब हड़ताल करे से 14 दिन पहले कर्मचारी सभे के ई बात के सूचना देवे पड़त। राज्यसभा में वित्त मंत्री निर्मला सीतारमण कहलन, सुस्ती के बादो भारतीय अर्थव्यवस्था में कोई मंदी न है, जकरा पर विपक्ष हो हल्ला हंगामा भी कैलन। इतने न, कल लोकसभा में प्रज्ञा ठाकुर गांधी जी के हत्यारा गोडसे के देशभक्त बतला दिलक, जकरा पर विपक्ष एकदम से भड़क गए। श्री हरिकोटा से कल प्रक्षेपित कैल गेल कार्टोसेट 3 ई सरहद पर अपन नजर रखत। एकरा भारत के आंख भी कहल जा रहा है। बिहार विधानसभा के शीतकालीन सत्र चल रहा है, बाकी विपक्ष सभे के हो हंगामा के चलते ई चौथा दिन भी ठीक ठाक से न चल पौलक। नालंदा के इंटर टॉपर रोहिणी प्रकाश के बिहार के मुख्यमंत्री 3 दिसंबर के करतन सम्मानित। नवादा के नवीन नगर स्थित आकाश ज्योति पब्लिक स्कूल के कैल गेल विधिवत उद्घाटन, जकरा में एएसपी अभियान कुमार आलोक और एसडीओ अन्नू कुमार उपस्थित रहलन। जनतांत्रिक विकास पार्टी देलक जहानाबाद समाहरणालय पर बेरोजगारी के विरुद्ध धरना। और खेल के समाचार में अभिषेक ज्योति के जोड़ी एशियाई तीरंदाजी चैंपियनशिप में स्वर्ण पदक जीतल। चोटिल शिखर धवन के जगह पर भारतीय क्रिकेट टीम में अब संजू सैमसन शामिल कैल गेलन। श्रीलंका के नामी स्पिनर मुथैया मुरलीधरन बनावल गेलन उत्तरी प्रांत के गवर्नर। केंद्रीय विद्यालय नंबर 1 गया में कैल गेल खेल दिवस के आयोजन, जेकर मुख्य अतिथि गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह रहलन। और अंतिम में एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।